टीवी सीरियल अनुपमा में एक्ट्रेस रूपाली गांगुली के काफी पसंद कइल जाताटे। शो में रूपाली अनुपमा के कैरेक्टर में फैंस के दिल जीत लेले वाली। हर केहू रूपाली की एक्टिंग का तारीफ करते हुए नजर आवताटे। शो में रूपाली गांगुली अनुज का एक्स पत्नी अनुपमा के रोल में दिखतली। उनकर और गौरव खन्ना के जोड़ी के काफी पसंद कइल जाला। इन सब के बीच इहो सच बा कि सेट पर रूपाली गांगुली का कई गो स्टार्स के साथ पंगा हो गइल बाटे। आई आपके बतावत नहीं कि रूपाली गांगुली कौन कौन से कलाकार के पसंद नहीं करेली। सुधांशु पांडे। टीवी सीरियल अनुपमा के सेट पर रूपाली गांगुली और सुधांशु पांडे का झगड़ा काफी चर्चा में रहल। दावा बा कि एक समय पर दोनों लोग एक दूसरे से बात कर पसंद ना करत रहना, लेकिन अब दोनों जानी के बीच ठीक बाटे। हाल ही में एगो इवेंट में सुधांशु रूपाली खातिर चीयर करत दिखले रहना। मदालसा शर्मा। रूपाली गांगुली और मदालसा शर्मा के बीच अनबन का कई बार खबर सामने आई बाटे। दावा बा कि दोनों एक्ट्रेस के बीच ज्यादा नहीं बनेला। हालांकि दोनों लोग ई खबर के हमेशा अफवाह ही बतौले बाटे। मुस्कान बामने अनुपमा के अलविदा कही चुकल बाली। दावा बा कि मुस्कान का रिश्ता भी रूपाली गांगुली से ठीक नहीं रहल। वो दोनों लोग कभी एक साथ स्पॉट नहीं भई ना। अनघा भोसले अनुपमा के छोड़ते हुए एक्टिंग के दुनिया के अलविदा कही देली। वो आध्यात्म के रास्ते पर चल पड़ल बाली। अनघा एक बार कहले रहली कि उस सेट पर राजनीति की वजह से एक्टिंग की वर्ल्ड से दूर होतली। एक्ट्रेस की बयान के बाद दावा कल गई कि उनकर और रूपाली गांगुली का रिश्ता ठीक नहीं रहल। निधि शाह। ए लिस्ट में निधि शाह का नाम भी शामिल बाटे। रूपाली गांगुली सेट पर निधि शाह के साथ कब मस्ती करत नहीं देखेली। दोनों का एको फोटो सामने नहीं के आइल। ये वजह से फैंस माने ना कि दोनों के बीच सब कुछ ठीक नहीं के चलत। पारस कलनावत तो खुल के रूपाली गांगुली संग अनबन पर बात केले रहना। वो कहले रहना कि शो छोड़ते वक्त रूपाली का उनका सपोर्ट नहीं मिलल। वो सेट पर एक्टर के साइडलाइन कैले का भी आरोप लगोले रहना। हालांकि वो एक्टर का नाम नहीं बताओना। गौरव खन्ना। रूपाली गांगुली और गौरव खन्ना अच्छा दोस्त हवा, लेकिन अब खबर आवता कि दोनों जानी के बीच कोल्ड वार शुरू हो गई बाटे। यही वजह से अनुज का शो से पत्ता कट सकेला। झगड़ा पर शांत रहेली रूपाली गांगुली। आपके बता दी कि रूपाली गांगुली का नाम सेट पर कई झगड़ा में आयल बाटे, लेकिन एक्ट्रेस कबो कोनो बहस या लड़ाई पर चुप्पी नहीं तोड़ले। उ ई सब बात के अफवाह बतावेली। अब आपके का लागता कमेंट कर हमके जरूर बताई। बाकी अपडेट के लिए देखत रही ABB भोजपुरिया।